संगवारी हो, का आप मन छोटे यूट्यूबर हरो, आपके वीडियो में व्यूज नहीं आए और आप मन ला जानना है कि यूट्यूब में कितना पैसा आथे, कितना व्यूज में कितना रुपया आथे, और प्लस जो 5 महीना में हमर 1.5 लाख सब्सक्राइबर होगे यूट्यूब चैनल, चेक कर सकते हो। और का आप मन ला भी अपन सब्सक्राइबर इंक्रीज करना है, तो बिल्कुल एकदम सही वीडियो में आओ संगवारी हो, तो वीडियो में एंड तक बने रहो। बस वीडियो ला चालू करथन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, डागेश भैया यूट्यूब चैनल में स्वागत है आप मन के, बहुत बहुत अभिनंदन करत हूँ। आज हमन बात करने वाला है यूट्यूब चैनल के बारे में। तो गाइस, आज हमन हा आप मन ला ये बताहूँ कि सबसे शुरुआत से लेके वीडियो में कैसे चालू करे रहेंव और कैसे अभी 1.5 लाख सब्सक्राइबर तक पहुँचे हों। तो संगवारी हो, सबसे पहले मैं आप मन ला ये बता देना चाहता हूँ, एक वीडियो में तो पूरा जानकारी दे नहीं सकूँ, तेकर सेती मैं आज इंट्रो बस देत हूँ। ओखर बाद में है ना, आगे चल के अउ वीडियो डालहूँ, जेमे मतलब कि आज नहीं, कल, परसों, नरसों, ये 3 दिन के तीन वीडियो डलाही संगवारी। 3 दिन में पूरा स्क्रिप्ट हवय, ओमे मैं कंप्लीट कराहूँ। तो संगवारी, आज मैं बता देत हूँ कि जो सबले शुरुआत है वो पहली ना चैनल, पहली तो आप मन ला देखना है कि चैनल आप मन के डेड हवय कि नहीं हवय। मतलब कि डेड के मतलब वो ये होथे संगवारी हो कि कई झन के चैनल ऐसे रहिथे कि ना, जैसे कि 4-5 साल पहली हवय, तुम्हार चैनल पहली से बन चुके हे, ओकर बाद तुमन अभी वीडियो डालहू तो तुम्हार रैंक नहीं करे। अगर आप मन ला वीडियो डालना है अगर, त ना नया चैनल बनाना लगही। अब नया चैनल कैसे बनाना है, एला मैं आप मन अभी तो नहीं बताऊँ, लेकिन बाद में बताहूँ। लेकिन ओकर से पहले पूरा बात ला सुन लो मोर। तो संगवारी हो, सबसे पहले मैं ये बताना चाहत हूँ कि अगर आप मन जैसे कि बहुत पुराना चैनल है तो ओला आप मन मतलब कि डिलीट मत करू, वो पुराना जीमेल हरे तो वो रखे रहू। लेकिन जैसे ही अभी तुमन एक ठन नया जीमेल बनाहू और मैं बताहूँ अभी कैसे जीमेल बनाथे, आप मन यूट्यूब से भी देख सकते हो, बट मैं बताहूँ एकदम मतलब कि जो जीमेल बनाए के तरीका है वो अलग तरीका हरे। जो छत्तीसगढ़ के चैनल है संगवारी हो, यूट्यूब में वाला ये बताही कि जो देश भर के अलग अलग चैनल है, मनोज दे वगैरह वगैरह, जो भी यूट्यूबर्स है नया नया, वो ये बताही कि अपन जो रिलेटेड जो अपन प्रदेश के चैनल है वो तरीका ल बताही। लेकिन मैं ये बताहूँ कि छत्तीसगढ़ से रिलेटेड चैनल ला कैसे बनाथे। काबर कि संगवारी हो, आप मन ला पता है कि दूसरा देश के, मतलब कि अगर ते वीडियो डालबे, दूसरा बांग्लादेश के, ये पाकिस्तान वाले मन देखही, त तोर वीडियो थोड़ी लाइक करही। वीडियो ल तोर कौन लाइक करही? जो छत्तीसगढ़ के वीडियो मन देखही, छत्तीसगढ़ के आदमी मन देखही। जैसे कि तोर वीडियो, ते छत्तीसगढ़ी वीडियो बनात हस, अब तोर वीडियो हमर जगह आही त हमन लाइक करबो, आए पाकिस्तान वाला मन जगह जाही त पाकिस्तान वाला मन थोड़ी लाइक करही। त इही खेल है संगवारी हो, आप मन के व्यूज तो जाथे, लेकिन आप मन के व्यूज जाही ना त दूसरा देश, दूसरा राज्य वाला मन जगह चल दिही त तुम्हार वीडियो समझ में नहीं आय, समझ में नहीं आय त लाइक नहीं करे, लाइक नहीं करे त व्यूज नहीं भेजे यूट्यूब वाला मन। यूट्यूब वाला मन ये सोचथे कि यार, एकर वीडियो ला तो कोनो देखत नहीं है, त एकर वीडियो ला हमन काबर व्यूज भेजबो? त इही खेल है संगवारी हो। त छत्तीसगढ़ी चैनल ला ओकर सेटिंग करे के अलग तरीका है, ताकि छत्तीसगढ़ के वीडियो ला छत्तीसगढ़ के जनता मन देख सके। विनोद वर्मा ला तो आप मन जानते हो, तन सोनिया वर्मा जो भी ओकर उनके शादी होने वाला है, तन्नू वर्मा व्लॉग ला भी जानत हो। एकर मन के जो व्लॉग है इतना रैंक काबर करथे, एकरो मैं बताहूँ। काबर कि आओ जो अभी हमर जो अभी मात्र 6 महीना हुआ संगवारी, आप मन चेक कर सकते हो। भले चैनल 1 साल बने होगे, लेकिन हमन ना, मोर एग्जाम चलत रहिस, ओकर कारण मैं हा, मतलब 6 महीना के बाद यूट्यूब मतलब डाले चालू करे हों। लगभग नवंबर में एक्टिव रहों मैं, नवंबर, दिसंबर, जनवरी, फरवरी, ये मार्च, अब ये अभी चलत है अप्रैल। अब अप्रैल में मैं आप मन के लिए एकदम जबरदस्त वीडियो लेके आया हूँ संगवारी हो। ये वीडियो में कंटिन्यू बने रहो, मात्र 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 थोड़ा देर के वीडियो है, जिसमें इतना सारा जानकारी देने वाला हूँ, इतना सारा जानकारी देने वाला हूँ कि आप मन यकीन भी नहीं करो कि यूट्यूब ऐसे ऐसे होथे। तो संगवारी हो, आप मन ला पता है संगवारी हो, जैसे कि कोई भी इंसान मन काम करथे, काम करथे नहीं करे, काम करथे ना, वैसने ना ये यूट्यूब के भी एक काम हरे। अगर आप मन एला काम समझ के करहू त चलही, और अगर आप मन एला ऐसे समझ लू, जैसे कि अभी हमर इनकम, मैं डायरेक्ट बता देता हूँ, मैं शरमाए वाला काम नहीं करूँ। हमर अभी लगभग 10,000 से कुछ ज़्यादा आथे, शायद तक के 10,000 से, हाँ, 10, 11, 12 हज़ार के आसपास आथे, ज़्यादा नहीं है। लेकिन अभी जो लॉन्ग वीडियो डालबो नहीं हमन, हाँ, ओकर हिसाब से चैनल पर शॉर्ट वीडियो में कम पैसा बनथे, लेकिन सब्सक्राइबर अच्छा आथे। त आप मन शॉर्ट वीडियो बनाओ, ओकर बाद जैसे जैसे शॉर्ट वीडियो में आप मन फेमस होहू, ओकर बाद आप मन लॉन्ग वीडियो बना सकते हो। काबर कि शॉर्ट वीडियो के बाद, देखे के बाद लोगन मन जाने के कोशिश करथे, यार, ये मन कौन हरे, कहाँ रहिथे, कौन गाँव रहिथे, मस्त वीडियो बनाथे, ऐसे ऐसे करके, मतलब ओकर मतलब कि दो दिल के चाह है, जैसे कि कोई कोई मन मतलब कि जाने की इच्छा रखथे कि डागेश प्रिया कहाँ के हरे, मोर भैया भाभी हरे, मतलब कि हमन तीन भाई होथन ना, मतलब कुछ दिन बाद हमर फैमिली व्लॉग भी आने वाला है, प्लस फैमिली टूर आने वाला है, अभी जो हमन डोंगरगढ़ जाने वाला हन ओखर, और प्लस हमर घर के जो होम टूर है, हमर ओल्ड होम टूर, जो भाई मन कमेंट करथे, बहुत अच्छा अच्छा कमेंट करथे, कोई कोई मन बेकार कमेंट करथे, बट संगवारी हो, मोर मानना तो यही है कि अगर कोई इंसान ला, जैसे कि 1000 झन चाहत हे, मान के चल कोई 1000 झन चाहने वाला है, चार पांच झन तो जलने वाला रहिथेच संगवारी। तेकर सेती हमन हा नेगेटिव विचार ला कमेंट कर देथन, काबर कि बहुत झन कई कई, जैसे कि 10 झन, एक ठन वीडियो देखे हों मैं, हाँ, ओमे ना भाभी भैया भाभी वीडियो रहिस हे, अभी कुछ दिन पहले ही रिलीज होए। 10 झन ना नाइस वीडियो, वाओ भैया मस्त डांस करते हो, नाइस नाइस दी, एकदम मस्त दी, ऐसे करके कमेंट करिन। अब एक झन कोन कुकुर साले, बकना तो नहीं चाहूँ मैं हा, लेकिन का करबे, निकल जाथे दिल से गाली। त ओ का कमेंट करिस, मैं आप ला बतात हूँ। ओ कमेंट ये करे रहिस हे कि छी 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 छी, कैसे वीडियो बनाथो, डांस करे नहीं आए, ये वो। त संगवारी हो, अभी सीखती हवय, है ना, तो सीखती हवय। त भैया एकदम प्रोफेशनल टाइप से हमन भैया भाभी डांसर थोड़ी है, जैसे भी हवय अलवा जलवा भी करत हन, हमन अलवा जलवा रील्स बनात हन। त अब उतना झन मन नाइस नाइस कमेंट करिस, उतना झन मन वाव वाव कमेंट करिस, लेकिन एक झन कोन हरे ते वो ह छी छी वीडियो बेकार है, घटिया वीडियो बनात हो। और वो नहीं, वो एक ठन वीडियो में नहीं, हर वीडियो में इसी कमेंट करथे वो। तो मैं समझ गया, हाँ ये जलने वाला है। तो मैं कमेंट करे हूँ, भाई इतना जले कोई जरूरत नहीं है, जला था तो आ जा सामने में, माचिस फूक दूँ, ज्यादा जलबे ना तो गंगा में विसर्जन कर दूँ, कि मैं भी बोले हूँ। तो बस संगवारी हो, यूट्यूब में अगर आगे बढ़ना है तो सबसे पहली तो आप मन ला ये बता देता हूँ कि नया चैनल क्रिएट करना है। मैं कल जो वीडियो डालहूँ, ओमे रही शुरू से लेकर मतलब कि एंड तक के नहीं रहा, मतलब तीन वीडियो डलाही संगवारी हो। मैं एकदम मस्त मस्त एकदम, जेला भी अगर यूट्यूब में काम करना है भी, जेला दिल से आगे बढ़े के शौक है, जेला यूट्यूब में पैसा कमाना है, और काबर कि संगवारी हो आजकल तो पैसा खेल है, पैसा के बिना कुछ चले नहीं आजकल के जिंदगी, है नहीं, तब पैसा से जिंदगी चलथे संगवारी हो। तो बस वही बताना चाहत हूँ कि अगर आप मन ला यूट्यूब में पैसा कमाना है या फिर आप मन ला फेमस होना है, यहाँ तक कि फेमस होना है, जैसे कि दिल से अच्छा लगता है भाई, कोई भैया आप मन की वीडियो देखता हूँ मैं, अरे वाह, यहाँ से दिल से अच्छा लगता है ना कि आप मन हमर मन की वीडियो देखते हो। तो बस संगवारी हो, आज के लिए इतना ही रखूँ, मतलब कि इतना ही नहीं रखूँ, बस एक चीज बता देता हूँ आप मन ला कि जैसे कि मेन ये चीज होथे कंसिस्टेंसी। कंसिस्टेंसी ये होथे संगवारी हो कि आप मन दिन में कितना वीडियो डालत हो। जैसे कि दिन में अगर आप मन डालत हो बाय चांस दो वीडियो, तो जैसे कि टाइम हरे, आप मन 1 बजे डाल सकते हो मंझन कन, और शाम कन डाल सकते हो 7 बजे। तो ये मेन टाइम होथे, काबर कि अतके टाइम ना इंसान मन ह जो मोबाइल ला ज्यादा कुचकथे, ज्यादा पकड़थे, इसे मान सकथन। तो अतने टाइम वीडियो डाले करो, शॉर्ट वीडियो रहा है या फिर लॉन्ग वीडियो रहा है। लॉन्ग वीडियो व्लॉग ला शाम कन भी डालो तो एकदम जबरदस्त रही। तो बस आज के लिए इतना ही वीडियो रखते हैं संगवारी। और मैं तो आप मन ला बताए भी हूँ कि कुछ देर में मैं हा, मतलब कि आज नहीं, कल, परसों और नरसों, 3 दिन ले लगातार तीन वीडियो अपलोड होही। अगर आप मन ला यूट्यूब में आगे बढ़ना है तो वीडियो ला जरूर देखू, काबर कि संगवारी हो आजकल यूट्यूब के ही जमाना चलत हे, यूट्यूब, इंस्टाग्राम। त इंस्टाग्राम तो मतलब पैसा अपन से दे नहीं, एको रुपया नहीं दे। त यूट्यूब इतना अच्छा सोर्स हरे पैसा कमाए के, यूट्यूब में आगे बढ़े के। आप मन ला सामने सामने golden play button, silver play button दिही आप मन ला, प्लस आप मन के जो छत्तीसगढ़ में पहचान कराथे या फिर आप मन के अंदर कुछ कला है, जो भी है आप मन निखार सकथो, यूट्यूब में दिखा सकथो। जो भी स्केच बनाना है या फिर आप मन घर में भी कुछ काम करथो, ओला भी आप मन सिखा सकथो। कुम्हार हव या फिर कुछ भी अदर कुछ भी काम करथो, कुछ भी दुकान वगैरह रखे हो, ओकरो भी मतलब कि एड्स बना के, मतलब कि आओ हमार दुकान में इतना सस्ता, या फिर जो भी रहा है आप मन कर सकथो। तो आज के लिए बस इतना ही संगवारी हो, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा, लव you, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़ संगवारी, तब तक के लिए बाय बाय।